पजरता दियरिया धरमाते सैया हो बानी के पबड़िया जगमग दौरा पजरता दियरिया धरमाते सैया हो बानी के पबड़िया चलो सबेरिया हो कथा देरिया नाराज तिवई लगावता हई डीजे के आवाज बतावता छठी घाट पर छठी मैया आवता हई डीजे के आवाज बतावता छठी घाट पर छठी मैया आवता चली के घाटे पहले और दियाई हो कुड़ियो छत से होई पूजाई हो की है सहाय सैया आदित्य गोसैया दर्शन देखई है आके मोर छठी मैया पेनी न कोटावा लेली न लोटावा देवरु भारी बनावता हई डीजे के आवाज बतावता छठी घाट पर छठी मैया आवता हई डीजे के आवाज बतावता छठी घाट पर छठी मैया आवता बोले बोले छठी मैया की म्यूजिक बाय मंटू मनी हाली से चली न तो भीड़ हो जाई मिली न जगत मन पछताई अभी से लागल बाटे रहिया में जाम फूल बरबती जल्दी करी इंतजाम राइटर मिथलेश 320 गाना अंकित के बजावता हई डीजे के आवाज बतावता छठी घाट पर छठी मैया आवता हई डीजे के आवाज